गले मिलकर अपने दोस्तों से दिवाली मनाएंगे, गले मिलकर अपने दोस्तों से दिवाली मनाएंगे। अरे ओ बहन भाई आओ दीप जलाएंगे, अरे ओ बहन भाई। नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों से सिलसिलो जारी है। न वक्त खेपरों में खबर ॾींदा आहियूं। खेपरों में अवामी न्यूज़ जी हेड ऑफिस में हिंदू बिरादरी जे रोशनी जे त्योहार ॾियारी जे मौके ते अवामी न्यूज़ जी हेड ऑफिस में अवामी न्यूज़ जे सरवाण अब्दुल रज़ाक राजपूत, महाराज ईश्वरपुरी, रमेश कुमार उर्फ राइकल, लीमू मुखी, नंदलाल बचाणी ऐं हरेश केबीसी पारां गॾिजी ॾियारी जी मुनासिबत सां केक काटियो वियो। उन मौके ते हिन जो चवणु हो त ॾियारी ख़ुशियुनि जो त्योहार आहे। असांजो मज़हब ॿियनि मज़हबनि वांगुरु प्यार, अमन, मोहबत, भाईचारे जो पैगाम ॾिए थो। इन ख़ुशी जे मौके ते सभिनी खे मिली जुली ॾियारी जूं ख़ुशियूं मल्हाइण खपनि। उन मौके ते अवामी न्यूज़ जी हेड ऑफिस में आयल मेहमाननि पारां तारा ॿारे श्री राम जी अचण जी ख़ुशी कई। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।